अक्टूबर महीना आगे साले, अभी ले गर्मी ही जान लेवत हे। अब तो ठंडा के दिन आगे दादा। हाँ यार, गर्मी में साले तैं हव एकदम करिया करिया, बिरबिट करिया होवत जात हे। ठंडा के दिन आवन दे बेटा, साले देखबे तोर ले ज्यादा मैं ना एकदम पकलू पकलू गोरिया हो जाहूं। मांगीलाल के हसीन सपना, करिया के बेटा अक्खन करिया। का रे, रेचका डीजे कतना महंगा? साले चिमनी मुंह टूरा, अमेरिका के डीजे बे, बेस सिस्टम ला देखबे नहीं तो तोर साले गाँव छानी ह उदर जही। 10,000 तो नहीं हे, हमन ह तोला 9,500 रुपया देबो, 500 रुपया तैं हमन ला वापस कर देबे। हमन ह मस्त नड्डा उड्डा खावत जाबो, अतेक दूरिहा गांधी चौक आए हन ते। अबे पूरा 10,000 पड़ही, 500 ला। वाह गा सरपंच, खाए के बेर गाँव वाले अउ खवाए के बेरा तैं ससुराल डहर चल देथस। हाँ, हाँ, ए दरी चुनाव होवइया हवय, ए सरपंच ला ट्रैक्टर ला नहीं देवत हे, ए दरी चुनाव म एला नहीं जितवावन। देख गा सर, यहाँ तरा अक्टूबर महीना आगे साले, अभी ले गर्मी ही जान लेवत हे। अब तो ठंडा के दिन आगे दादा। हाँ यार, गर्मी में साले तैं हव एकदम करिया करिया, बिरबिट करिया होवत जात हस। ठंडा के दिन आवन दे बेटा, साले देखबे तोर ले ज्यादा मैं ना एकदम पकलू पकलू गोरिया हो जाहूं। मांगीलाल के हसीन सपना, करिया के बेटा अक्खन करिया। काले हैं तो क्या हुआ, दिलवाले हैं बेटे। तुमन ह एमेर होशियारी मारत हा, ओती कुकुर ह हमर दुर्गा माता के शेर ला मरत ला भोंकत हवय। कुकुर कतना हिम्मत, माता शेरा वाली के शेर ला भोंकत हवय। अच्छा होइच मोर करा नइ आइच, साले नंगत ला ठठातेंव नहीं ते। कुकुर ह तुहिच ला खोजत रहिस कका, कल्लू बघवा कहाँ गया हकन के काटूंगा करके। अबे गांव के रोचका गोल्लर, फोकट में महंगा इंसान हो, दुर्गा माता के विसर्जन के तैयारी ला तुंहर ददा ह करही। त तैं कोन से मार पहाड़ फोड़त हवस? का बोले बे चिमनी साले? कुछु नहीं भैया, अइसने मजाक करत रहेंव गा। हाँ, त तैं मजाके तक रही बेटा, साले नानचक रहे बर चिंगरी मुंह के लुबुर लुबुर मारत रहिथे। चिंगरू हूँ तो क्या हुआ, ढिंगरू हूँ भैया। लड़कियों की लाइन आगे पीछे लगा रहता है। पहले जाम के तैयार हो दे रे बेटा, तब तैं लुपुर लुपुर मारबे रे। भैया डीजे लगवाओ ना, मस्त डीजे में नांगिन नांगिन डांस करबो मस्त कन। बेटा चिमनी, डीजे में ना तोर दाई घलो बुला लेबे, मस्त हम दोनों झन नांगिन डांस ढिंचिक ढिंचिक करे। नहीं बुलावन, हमर ददा गारी देथे, हम दाई धर के आथन त। चलो बे, एमे कुकुर बरोबर मत भोंकत रहा, मस्त ओती बर डीजे लगा के आबो, सस्ता सुंदर टिकाऊ वाले। ए गांधी चौक म त एक से एक कोचिंग करइया टूरी मन रहिथे, एको झन मन ह दिखत नइ हे। पकलू बेटा, दिखही त का करबे रे? वाह, एक आध झन ला सेटिंग करके बिहाव हा नइ करबो गा? बेटा, कोचिंग करइया टूरी मन रहिथे चालाक, एक झन बॉयफ्रेंड रखथे गुपचुप खवाए बर, एक झन बॉयफ्रेंड रखथे पिक्चर देखाए बर। तैं कोन से नंबर के रहिबे तैं जान। त का होगे भैया, महूं एक तीर म चुप सुपटे रहिहूं। जेन काम बर गांधी चौक आए हन ना, तेन काम ल करबो, पहिली डीजे लगाबो। ए गा डीजे वाले, डीजे लगवाना रहिस हे। का चीज बर डीजे लगवाबे? तो बहिनी के बारात लेगना हे, तेकर बर डीजे लगवाबो। साले रेचका मुंह टूरा हो, सोझ बा गोठियावा, नहीं साले रेंगत आए हो, एम्बुलेंस में जाहा। अरे यार डीजे वाले, अभी नवरात्रि के सीजन चलत हे, त डीजे नवरात्रि बर तो लगवाबो। माता के विसर्जन करना हे, तेकर बर 2 दिन बर तो डीजे लगवाना हे। कतना लेबे तेला बता। देखा बेटा हो, सरकार ह ना त डीजे ला तो बंद कर दे हे, त मैं ह अपन रिस्क म डीजे ल बजाहूं, त 5000 रुपया एक दिन के, त 2 दिन के 10,000 रुपया पड़ही तुमन ला। अगर दे के औकात हे तब बात करो। अरे दादा रे, रेचका डीजे कतना महंगा। साले चिमनी मुंह टूरा, अमेरिका के डीजे बे, बेस सिस्टम ला देखबे नहीं तो तोर साले गाँव छानी ह उदर जही। 10,000 तो नहीं हे, हमन ह तोला 9,500 रुपया देबो, 500 रुपया तैं हमन ला वापस कर देबे। हमन ह मस्त नड्डा उड्डा खावत जाबो, अतेक दूरिहा गांधी चौक आए हन ते। अबे पूरा 10,000 पड़ही, 500 रुपया ला काबर छुड़वावत हे तुमन ह? वाह, अतेक दूरिहा गांधी चौक आए हन, तिहां टूरी मन कोचिंग करइया मन आथे, तिकर मन ला मस्त देखाबो नहीं हमन कतना बड़े आदमी हन कहिके। बेटा, गांधी चौक के कोचिंग करइया टूरी मन ह ना, तुंहर असन असन ला कई झन ला घुमाथे। तुम साले 500 रुपया उमा ला कहाँ भोंद सकहो बे? का 500 रुपया होगे त होगे गा, पैसा के, अउ टूरी मन ला त जानथस, पैसा के पीछे दीवानी, मैं दीवानी कहिके घूमत रहिथे। पैसा के पीछे घूमथा बेटा हो, लेकिन 500 रुपया के पीछे नहीं घूमा। उमन ह ना R15 bullet, महाराजा गाड़ी वाले के पीछे घूमथा। ले ना गा, ओकर बात ला हम बना लेबो, हमर पूरा सेटिंग हे गांधी चौक म। तैं अपन डीजे ला, तैं ह कल सुबह कन बिहनहा ला तैं ले आबे, मस्त डीजे ढकचिक ढकचिक नांगिन धुन वाला बजाना। सरपंच, तोर ट्रैक्टर ला दे रहिते गा। ए, त तुमन पहिली नहीं बताए रहिते रे, ट्रैक्टर ह लगही कहिके। मैं ह ससुरार भेज दे हंव ट्रैक्टर ला। वाह गा सरपंच, खाए के बेर गाँव वाले अउ खवाए के बेरा त ससुरार डहर चल देथस। हाँ, हाँ, ए दरी चुनाव होवइया हवय, ए सरपंच ला ट्रैक्टर ला नहीं देवत हे, ए दरी चुनाव म एला नहीं जितवावन। देख गा सरपंच, साफ साफ बतात हंव, ट्रैक्टर भैया तोर लगही, माता जी के विसर्जन म काला लेके जाबो, ट्रैक्टर सोझ बाय मंगा दे। अरे बेटा हो, तुमन काबर टेंशन लेथो रे? ए ट्रैक्टर कहिथस, अपन ट्रक ल मंगवा देथंव, लेकिन ए दरी चुनाव म मुही जितवाना हे, चीज ला याद रखे रहिहा। अउ 500 रुपया अलग से तुमन ला दहूं मैं गुपचुप उपचुप खाए बर। देखे बेटा, धिंडोल के पावर, बड़े बड़े के उखाड़ दी टावर। चला बे, दुर्गा विसर्जन के तैयारी करना हे, डोकरी मन ला कहिबो कि भोजली ल अपन अपन धर के चलाओ कहिके। अबे नाचा गाना के व्यवस्था करे हव रे, कोनो बुलाए हव? प्रोग्राम कहिथस गा, बम्बई से बड़े हीरोइन हमर कैटरीना कैफ आवत हे आज रात के। फुल प्रोग्राम हवय, रात भर देखना हे झमाझम, झमाझम। तब तो ठीक हे बेटा, ट्रैक्टर देवत हव ना, तेकर पैसा छुटा जही आज रात। ए डोकरी दाई, कल बिहना कन दुर्गा माता के विसर्जन होही, अब आज कन भोजली ल घलो विसर्जन करबो, त आज रात के पूरा प्रोग्राम हवय, भोजली उजली धर गे हव? हे ना, ठीक हे बेटा, का होही रे, हमन सबे झन जुल मिल के आबो। सब झन ला परिवार के धर के आबे वो, तोर बेटी नतनीन मन ला, नाचा हवय आज रात के। ठीक हे ना बेटा, हाँ रे, मैं हतो रे। ये कोन हे वो डोकरी? आहे मोर बड़े नतनीन हे गा। कसम से वो काम माल हो गे हे, एकदम जवान हो गे हे। रात के लाबे नाचा देखे ले ला। हाँ, हाँ, मैं तो आहूं चे। एसो मोरो बिहाव करा दे ओ दाई, जवानी ढर जाही। एसो मोरो बिहाव। मोंगरा गा राजा मोंगरा, मोंगरा गा राजा मोंगरा, मोंगरा। मोला मया लागे गा, भारी मया लागे गा, मोला मया लागे गा। ए गोरी खुशबू, तोला मजा आथे हो? हाँ, मोला भक्कम मजा आथे गा। तू नाचे वाचे का कन, जाने का काल तहूँ दिखा दे। रोगहा, मैं ऐसे छोटे मोटे प्रोग्राम में नहीं नाचूंगा, बड़े गा, मेरे को नाचता। त संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अगर आप मन ला हमर वीडियो बहुत अच्छा लगिस होही तो प्लीज यार, कोन जनी का तेहा मोहनी डारे, दिल मा मया के बुर्री बारे, मुच मुच मुस्का के ते कनिहा मा मोर करधन।